अरे लोगों तुम्हारा क्या मैं जानूं मेरा खुदा जाने, मैं जानूं मेरा खुदा जाने। अरे लोगा तुम्हारा क्या मैं जानूं मेरा खुदा जाने, मैं जानूं मेरा खुदा जाने। दोस्तों उस्ताद जलाल चंद जो सिंध जो मशहूर फनकार सां गॾु हिकु महिमान नवाज़ ख़ुशि तबियत माण्हू ऐं हर इंसान खे इज़त ॾींदड़ ऐं इज़त वठंदड़ माण्हू हो। ऐं उस्ताद जलाल चंद जो सिंध जो मशहूर फनकार हो, जंहिं दोस्तों सिंध में न पर पूरे पाकिस्तान में इज़त कमाई। हुनजी हर माण्हू इज़त कंदो हो, हुनजा कलाम बि तमामु घणा मशहूर हुआ। दोस्तों तव्हां उस्ताद जलाल चंद जा सिंधी कलाम त ॿुधा हूंदा, पर अॼु तव्हांखे मां उर्दू कलाम उस्ताद जलाल चंद जो ॿुधाईंदुमि। ईअं दोस्तों फौजिया सुमरो सिंध जी ऐं थर जी छा पर पूरे सिंध जी मशहूर रागी हुई। हुनजा कलाम बि तमामु घणा दर्द भरिया हूंदा हुआ ऐं हुनजे कलामनि खे अवाम तमामु घणो पसंदि कंदी हुई, दिलि सां चाहींदी हुई। दोस्तों फौजिया सुमरो ऐं उस्ताद जलाल चंद जे हिकिड़ा ई कलाम ॻाया ऐं सिंधी में बि हिकिड़ा ई ॻाया त उर्दू में बि हिकिड़ा ई ॻाया, जिन खे अवाम तमामु घणो पसंदि कंदी हुई। सजण भई गॾु हुआसी हल उहे बि दीमूंदा हुआ, परे थी दान हुआसी पल उहे बि दीमूंदा हुआ। सजण भई गॾु हुआसीं हल उहे बि ॾींहं हूंदा हुआ, परे थी दान हुआसीं पल उहे बि ॾींहं हूंदा हुआ। फौजिया सुमरो जा कलाम बि तमामु घणा मशहूर हूंदा हुआ ऐं अवाम हुनखे तमामु घणो चाहींदी पसंदि कंदी हुई। ऐं दोस्तों उस्ताद जलाल चंद जा बि कलाम तमामु घणा मशहूर हुआ। उस्ताद जलाल चंद बि साॻिया ई कलाम ॻाईंदो हो जेको फौजिया सुमरो बि ॻाईंदी हुई, ऐं जेके कलाम उस्ताद जलाल चंद ॻाईंदो हो उहे ई कलाम फौजिया सुमरो ॻाईंदी हुई, छो जो इन्हनि कॾहिं बि पंहिंजे पाण में को फ़र्क़ु न रखियो ऐं इन्हनि जा कलाम बि तमामु घणा मशहूर वेंदा हुआ। ऐं जॾहिं बि हिन महफ़िल में हूंदा हुआ त इन खे तमामु घणो अवाम मोट ॾींदी हुई, अवाम तमामु घणो चाहींदी हुई। करो एहसान साईं मुझ पर अमीर मोमिनीन हैदर, बुले का सवाल पूरा करे, बुले का सवाल पूरा करे, मैं जानूं मेरा अल्लाह जाने। वही एहसान मुझ पर कर अमीरुल मोमिनीन हैदर, बुले का साल पूरा कर, बुले का साल पूरा कर, मैं जानूं मेरा खुदा जाने। ऐं इन्हनि जे फ़नकार हिन जे आवाज़ खे अवाम तमामु घणो पसंदि कंदी हुई। जॾहिं ही ॻाइणु शुरू कंदा हुआ त अवाम में नओं जज़्बो अची वेंदो हो, जोश अची वेंदो हो। हू पंहिंजे मुंहुं उस्ताद जलाल चंद जा कलाम जुंगारींदा रहंदा हुआ ऐं फौजिया सुमरो जा बि कलाम जुंगारींदा रहंदा हुआ। दोस्तों उस्ताद जलाल चंद जा सिंधी कलाम त तमामु घणा मशहूर विया, सराइकी कलाम बि मशहूर विया, पर जेके उस्ताद जलाल चंद जे उर्दू कलाम ॻाया उहे बि तमामु घणा मशहूर विया ऐं मक़बूलियत माणियूं। ऐं ईअं वरी फौजिया सुमरो जा बि सिंधी कलाम तमामु घणा मशहूर ऐं मक़बूल विया ऐं थर ॻोठ हर जॻह ते फौजिया सुमरो खे बि पसंदि कयो वियो। सिंधी कलाम बि हुनजा पसंदि कया विया, पर मारवाड़ी बि कया विया, पर उर्दू कलामनि खे बि अवाम तमामु घणो मोट ॾिनो ऐं चाह ॾिनो ऐं तमामु घणो पसंदि कयो। दोस्तों उस्ताद जलाल चंद सिंध जो त बबर शेर फनकार आहे ऐं फौजिया सुमरो बि घटि न आहे, हू बि थर जी कोयल सॾी वेंदी आहे। हुन कोयल जहिड़े आवाज़ में तमामु भला राग ॻाया, गीत ॻाया, सहरा बि ॻाया, जेके अॼु ताईं जुदा शबीर वज आयो गदा पहजा पिरी प्यारा, गदा पहजा पिरी प्यारा, मिटा भा गुरु हुआ बादल उवे भी दीमूंदा हुआ। जुदा शबीर अज आयो कॾहिं पंहिंजा पिरी प्यारा, कॾहिं पंहिंजा पिरी प्यारा, पिता भाकर हुया पातल उहे बि ॾींहं हूंदा हुआ। पूरी सिंध छा पूरी दुनिया में मशहूर आहिनि। हुन केतिरनि मुल्कनि में ॻायो, जीअं त उस्ताद जलाल चंद बि
केतिरनि ई मुल्कनि में ॻायो। अॼु ताईं हुनजा कलाम तमामु घणा मशहूरु ऐं मक़बूल आहिनि। दोस्तो असां जलाल चांडीअ बि उन शाइर खे ई ॻायो, पोइ वरी फौजिया सूमरो बि उन साॻे ई शाइर खे ॻायो। ॿिनि फ़नकारनि हिकिड़े शाइर खे बि ॻायो ऐं हिकु कलाम ॿिनि फ़नकारनि ॻायो, जेके तमामु घणा अवाम में मशहूरु विया ऐं मक़बूल विया ऐं अॼु ताईं मक़बूल आहिनि। ऐं दोस्तो असां जलाल चांडी ऐं फौजिया सूमरो खे अवाम तमामु घणो पसंदि कंदी, चाहींदी हुई, अॼु ताईं चाहे थी, हुनसां मोहबत करे थी, हुनजी कला सां, हुनजे राग सां, हुनजे कलामनि सां, हुनजे आवाज़ सां तमामु घणो मोहबत करे थी। हे सिंध जा ॿई मशहूरु फ़नकार आहिनि जिन खे केतिरा ई एज़ाज़ ऐं एवार्ड मिलिया। दोस्तो मां सम्झां थो त हीअ वीडियो तव्हांखे तमामु घणी पसंदि आई हूंदी। अगरि वीडियो पसंदि अचे त असांजे चैनल खे सब्सक्राइब करे, वीडियो खे लाइक करे ऐं कमेंट ज़रिए पंहिंजी राय ज़रूरु ॾींदा। मां या तव्हांजो भाउ नेक मोहम्मद, तव्हां ॾिसी रहिया आहियो सिंधी म्यूज़िक स्टेशन। ज़िंदगी रही त इंशा अल्लाह ताला अॻी वीडियो में गॾु।